जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, आज हे अक्ती तिहार, त आप सब मन ला अक्ती तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, चलो बने रहो हमर आगे के व्लॉग वीडियो में, काबर कि आज बहुत काम बुता हे ना, लइका मन ह अक्ती पुतरी भी खेलत हे, तेकर भी वीडियो आप मन ला देखे बर मिलही। त आप मन ह बने रहो हमर आगे के व्लॉग वीडियो में। अउ पता नहीं कब अपलोड हो पाही, मगर जरूर अपलोड करहूँ आप मन के लिए। मोर से थोड़ा से लेट हो जाथे ना, आप मन ला तो पता भी हवे। त तभो ले लाइक शेयर कमेंट्स कर दू भाई, अउ ज़्यादा से ज़्यादा देखो, ठीक है। तो चलो बने रहो, काबर कि ना अभी यहाँ पे 12 बज गे, कुछ होए नहीं है, तो बहुत हड़बड़ी है। तो चलो, अउ कुछ कहीं काम बुता है, तेला जल्दी से कर लेथन, फिर मिलथन आप मन से। तो ये वाले ह सवेरे के वीडियो हे, जेला मैं थोड़ा से शूट करके रख ले हूँ। त पाखी ह एदे मड़वा के तैयारी करत हे। त मड़वा में एदे गड़ाए बर ओह पेपर वेपर ला चिपकइस। ओकर बाद दू ठन बॉटल में, मतलब ओला गिरे मत करके भर दे हे। वो पेपर ला भी, मतलब बॉटल ला भी पेपर से चिपकाही। त देखो एदे पाखी ह, मतलब मोला अक्ती पुतरी खेलना हे करके ना एकदम जोर शोर से तैयारी करत हे। राशि मोला छिपात हे, मम्मी देखत हे करके। मोला बोलिस हे, "मम्मी मोर सन नहीं होथे, त थोड़ा से हेल्प कर देना," अइसे कहिके। त महूँ ह पाखी सने देखो थोड़ा से हेल्प करत हावों। अउ ए तरफ देखो बाबू, विशु, राशि, मतलब सबो झन ह दीवाल ल खाली खाली दिखत हे करके ना, थोड़ा से जिलेटिन बचे रहिस हे, तेला चिपकात हावे। त एमन ह सबो झन ह तैयारी करे लगिस संगवारी हो। अउ एती एकर दादी भी आगे, त एदे जावत हावे। अउ ओकर बाद एमन ह थोड़ा से ना नाम वाम लिखबो अइसे कहिके एदे यही करत हेबे, पेंटिंग बनाथे ना, वैसे यहू मन ह थोड़ा से बनाए रहिस हे, त दिल बनात हेबे। त चलो बने रहो संगवारी हो। एदे पाखी तैयार हो गए हे, चुरमाटी जाके देख, पूरा तैयारी कर ले हस, दिखा का का करे हस, बता चल। एदे देखो, मिर्ची वेची सब बना ले हे, एदे अभी चुरमाटी जाबो तहन। अउ पाखी भी कैसे दिखत हे, तेला कमेंट में बताओ। त देखो संगवारी हो, एदे हमन ह चुरमाटी जाए बर निकल गे हन। त हमर ढेढ़ा तैयार नहीं हो रहिस ना, त हमन ह हिमांशी ला ढेढ़ा बना दे हन। अउ राशि अब्बड़ धूप हे करके बात देखना छत्ता ओढ़ के जावत हे। एदे पहुँच गेन, त एकर जगह साफ नहीं हो रहिस ना, त मिही ह साफ करे लाग गेन एकर मन सन, एकर मन से तो साफ नहीं होत रहिस हे। त देखो फिर मैं ह पाखी ला पानी दे हूँ, एकला लीप बेटी अइसे कहिके बतात गे हूँ, फिर ओह करत गिस हाबे। ओकर बाद ओह चावल के आटा रहिथे ना घोल, ओला निकालत हाबे। जगर ऐसी सात बार ऐसी गोला करथे, त ओकर चावल के आटा ना बहुत हे हो गे रिहिस हे गाढ़ा, त मैं ह ओमे थोड़ा से पानी डाले हूँ। त ओकर बाद ओह अपन से सबला बतात गिस हे का दादी मन ह, फिर सबला अपन से करत गिस हाबे। तो चलो संगवारी हो, बने रहू हमर आगे के वीडियो में, है ना। अउ थोड़ा माफ़ी भी मांगना है आप मन से, काबर कि मोर वीडियो थोड़ा से लेट अपलोड होथे ओकर लिए। त आप मन ह जरूर मया दुलार दुहू भाई। त पाखी ह एदे विशु ला बुला हावन, चल ढेढ़ा तैयार होही, त ले दे के तैयार होइस हे। त देखो एदे ओ हाथा माथा देथे ना साबल में, त वो भी ह देवत हावे। ओकर बाद एदे दिया ला जलाइस हे, त दिया ह जलते नहीं रहिस संगवारी हो, काबर कि ना अब्बड़ हवा चलत रहिस ओकर सेती, तहन ओला वैसी रख दिस। अउ ओदे ओकर बाद गौरी गणेश ला मतलब रखत हावे, ओमे भी टीका वीका लगाही, तहन ओमे भी टीका लगाथे, चल बेटी लगा अइसे कहिथन तहन। अउ फिर ओकर बाद मिर्ची ला, मिर्ची बनाए रहिथे ना, एहे के भात के अउ एहे के गोबर के, त मिर्ची विर्ची ला भी एदे दोनों तरफ रखत हावे। त संगवारी हो, आप मन ह कमेंट में बताओ नहीं कि वीडियो कैसे लागथे, तो आप मन ह जरूर बताए करो भाई कमेंट में कि आप मन ला वीडियो हमर कैसे लागथे। त एकर पाखी के पूरा पूजा पाठ चलत हावे। अउ हमन ह एके दिन में करे हन संगवारी हो सब चीज ला, मतलब अक्ती के दिन ही, अउ पहिली से नइ लाए रहे हावन, त ओकर पूरा एदे होगे, सब्बल में हाथा वाथा दे लिस अउ टीका भी लगावत हावे। फिर एमन तो मोला ही दाई बना दे रहिस संगवारी हो पुतरी पुतरा के, त महूँ ह भी हुमजक दे हावों, काबर कि मोला माटी झोंके ल किहिस तेकर सेती। ओकर बाद हुमजक दे के बाद देखो महूँ ह माटी झोंकत हावों, महूँ ह मतलब मैं ह माटी झोंके हूँ भाई। एमन ह कोड़त गिस हे त सात बार कोड़थे, त एमन सबो झन मिल के देखनत हावे, मतलब कोड़त हेबे। तेकर बाद एदे मैं ह अपन साड़ी में झोंकत हावों, त हाँसत रहिस हे सब झन ह, देख ले दाई ह नवा साड़ी नइ पहिन के आहे अइसे। त माटी खना जथे संगवारी हो, त देखो एदे मैं ह अपन साड़ी के रे में बांधे हंव, फिर होगे तहने देखो हमन ह सब झन घर आवत हावन। ते मन ह दोनों झन ना दू ठन छत्ता ला एकदम धूप लागत करके ना दोनों झन छत्ता ला ओढ़ के गे रिहिस हे। अउ फिर बीच में आधा दूर में आके अउ मतलब हुमचक देथे संगवारी हो। त हमन ह बीच में थोड़ा दूर घर से पहिली अउ ये दे जगर हुम देवत हवे पाखी ह। त पूछत रहिस मोला, "मम्मी, इसने काबर दे जाथे?" इसे कहिके। त मैं ह बोले हूँ, "नहीं पता बेटी, मगर हमू मन देखे नहीं, शादी वादी में जाथन त इसने बीच में अउ हुम दे जाथे, इसे ये त तहूँ दे दे," इसे कहिके केहे हों। त ए जगर भी ओइसने करिस हे, जइसे ओ जगर करिस। अब एकर हुम हुम जग बस देथे। अउ मेची वेची रखे रहिथे ना, गौरी वौरी गणेश, तेला रखथे, टीका वीका लगाथे अउ सब्बल ला मतलब खड़ा बस करथे। त विशु ह कहाँ चल दे रहिस हे, आत नहीं रहिस हे, तब तक ले ओकर आत ले मतलब एमन ह पूजा ल कर देथन, अइसे कहिके उही कर पूजा बस ला करत रहिस हे। एकदम धूप रहिस ना, त ओ ले दे के पूजा ला करिस। अब तहन विशु ह दइस हे, हमर अगरबत्ती भी नहीं जलिस हे धूप के सेती, त हमन ह इसने गड़ा दे हन। त विशु ह नाचत रहिस हे, ओ ना संगवारी हो, अइसने नाचथे। अउ जब कैमरा चालू करबे ना, त नहीं नाचे। त हमन ह एदे घर भी पहुँच गेन संगवारी हो, बहुत टाइम हो गे रहिस हे, लगभग 2 बज गे रहिस हे, बहुत धूप रहिस हे, अउ खाना वाना भी नहीं खा रहेन, त हमन जल्दी से जल्दी जल्दी करे हावन। अउ एदे पाखी तो एकदम ज़्यादा ही थक गे रहिस हे, मोला एकदम थकासी लगत हे, वही चुरमाटी ला ऊपर रख दिस अउ छाबिस नहीं, त मैं ह ओकर मन सन देखो एदे छाबे लागे हूँ, ले तुमन ह खाना खा ले लो, मैं छाब देत हूँ इसे कहिके। त ए तरफ मैं ह मड़वा ला छाबे हूँ संगवारी। का करो, महतारी बने रहे हूँ, तभो ले ओकर मन बर करे लागिस हे, मिही ह मड़वा ला छाबे हूँ। अउ ए तरफ ना फिर छाब के रखे रहूँ ना, तो मन आके एदे कलर वलर ला डालिस, चावल वावल के रहिथे। त ए जगह के वीडियो थोड़ा फास्ट भी होही। अउ तहन तीनों झन ह ए जगह ला अपन मन ह सजाइस हे, छाप के मैं दे हूँ। त आप मन ह कमेंट में बताहू कि मड़वा मन ह कइसे दिखत हे, अउ जो एकर सजे हे ना, ओला भी बताहू आप मन ह। अउ देखो संगवारी हो, एदे कलश अभी मतलब एदे तैयार हो गे हे, तहन पाखी ह धर के निकलत हे बे, काबर कि हमन बहुत बड़ शादी में गे हन संगवारी हो, त देखे हन जो ढेड़हिन बने रहिथे ना, अउ साथ में अउ पाँच छः झन, सात झन मतलब ओला पकड़ के निकालथे, सात बार घुमाथे। त हमन भी बोले हन, "लेन पाखी ते भी," इसे कहिके। त ओह ओकर सन कोई नहीं धरे लागिस हे, त बिचारी ह दोनों मतलब करसा ला धर के निकले हे अउ सात बार घुमा के ओला रखही। फिर ओकर बाद बहुत समय हो गे रहिस संगवारी हो, त हमन ह थोड़ा से वीडियो ला फास्ट भी कर दे हों मैं ह, काबर कि तेल हरदी वाले तो बहुत सारा रहिथे, इसे करके। तहन पाखी ह देखो तेल हरदी चढ़ात हे, अउ मैं ह अचरा नहीं दे हूँ, काबर कि मैं ह खाना बनात रहे हूँ। त एकर दादी ह अचरा दे हाबे ओदे दूल्हा के, त दूल्हा के सबसे पहली तेल हरदी चढ़ाइस हे, त पाखी ह सब ढेड़हिन हो के सबसे पहली लगाइस हे। ओकर बाद एक एक करके ना तीनों झन ह लगा गिस हाबे। त तेल हरदी वाले वो वीडियो नहीं संगवारी, इही बस ला थोड़ा से शूट करे रहे हूँ, काबर कि पता नहीं वो दिन हमन ला बहुत टाइम ही हो गे रहिस हे खाना वाना बनात ले, एकर सेती। त पाखी ह देखो सात बार चढ़ात हे। अउ आप मन ह कमेंट में बताओ कि आप मन भी अक्ति पुतरी खेले हो कि नहीं खेले हो तेला। फिर पाखी के बाद आगे एदे राशि ह, त राशि भी ह चढ़ा संगवारी हो। देखो एदे सात बार नहीं पांच बार लगाए जाथे, इसे कहिथे शुरू में, त एक एक करके एमन चढ़ात जावत हावे। फिर राशि के बाद संगवारी हो हिमांशी भी आथे, त हिमांशी भी ह चढ़ात गिस हे। त एमन ला मोबाइल तरफ देखो कहिबे ना संगवारी हो, त एमन ह देखे नहीं। त एदे देखो ये भी ह चढ़ात हे, अउ हाँसत हे, अउ बोलते रहिस, "चाची मोर वाले वीडियो ला डालबे," इसे कहिके। त ये यादगार भी हरे संगवारी हो, एदे कभी कुछ अच्छा पल के वीडियो बनाए रहिबे, तेला डाल भी देबे, त कभी मन उदास होथे ना, त देख लेबे। अउ मैं ह ना तेल उतारे वाले वीडियो नहीं शूट कर पाहूँ संगवारी हो, त सीधा एदे चिकट के समय, मतलब चिकट के पहली झूला झुलाए जाथे ना, तेल वेल उतारे वाले, त ए वाली वीडियो ला डाले हों। त एमन तीनों झन ह एदे झुलना झुलात हे, झुलना झुलाई कहिथे भाई, वैसने त एमन ह भी झुलात हावे। सात बार घुमाथे संगवारी हो, त यहू मन ह सात बार घुमात हावे। झूला झुलात रहिस संगवारी हो, तहन एमन ह चिकट खेलबो इसे कहिके देखो, सबके में हल्दी ला पकड़ ले अउ सबके गाल वाल में लगावत हावे। त हमर में इसने चिकट भी खेलथे संगवारी हो, काकर काकर में मतलब खेलथे तेला जरूर बताहू। हमर में एकदम खतरनाक वाले खेलथे, अउ करहा कलर वलर वाले। त हमन ह तो बस इसने खेल वाले हरे, अक्ति पुतरी इसे कहिके। त एमन ह कलर भी घोलबो कहत रहिसे, त हमन चिल्लाहन, "हल्दी बस से खेलो," इसे कहिके। त हल्दी ला एक दूसरा ऊपर लगावत हाबे तहन। फिर ओकर बाद में ह नाचे हों संगवारी हो, मोला नाचे बर तो नहीं आए, मगर गाना चलथे ना, त नाचे नाचे ल भाथे। त मैं ह थोड़ा से देखो पर्रा ला धर के नाचे हाबो। पाखी ला बोले हों, "नाच ना बेटी," इसे कहिके, त वो नहीं नाचिस हे। अउ मैं ह तो थोड़ा से नाचे हाबो, अउ गाना चलथे ना, त नाचे ल भाथे, नहीं आए तभो ले थोड़ा से नाच दे हाबो। फिर ये दे संगवारी हो, ये जगह सब्बो झन में अउ नाचत हवन। एकर दादी कभी नहीं नाच रहिस हे, वहू नाचिस हे, अउ भाभी भी पर्रा धर के नाचिस हे, अउ मैं ह माँ ला दे देंव, ये दे वो पर्रा म नाचिस हे कहिके, त वहू ह पर्रा धर के नाचिस हे बेटा। इसने छोटे छोटे खुशी संगवारी हो परिवार मन के साथ बहुत ही अच्छा लागथे। लइका मन सन में हमू मन ह लइका बन गे रहे हावन। फिर ये हरे शाम कन के वीडियो संगवारी हो, अउ देख के बताओ कि कैसे सजे हे अउ कैसे दिखत हे तेला। ये दे लइका मन ह नाम लिखे रहिसे, शौर्य अउ सुहानी, ऐसे करके। त आप मन ह कमेंट में जरूर बताहू। वो पाखी ना बारात आने वाला हे कहिके एती तैयारी करत रहिस हावे, अपन दुल्हन ला कपड़ा पहिनात रहिस हे। फिर कपड़ा पहिनाए के बाद चौक पुर ना बेटी, इसे कहिके केहे हों, तो ओह ए जगह देखो चौक पुरत हाबे। चौक पुरा गे रिहिस संगवारी हो, एकर दूल्हा दुल्हिन ला भी बैठा डर रहे हन। अउ एदे जो नया सामान ले रहे ना, तो एकर बुआ मन ह टिकबो अइसे कहिके ना, एकर छोटे वाले बुआ सब ला निकाले रिहिस हाबे। त देखो ए तरफ एदे बारात भी पहुंच गे रिहिस हे, त ए तरफ सब झन ह खड़े हाबे। अउ दीपांशु हमर चेहरा ल मत दिखा करके पीछे कर दे। एदे कंचन दीदी, पटेलिन दीदी अउ सब झन ह मतलब एमन बैठे हे। अउ ए तरफ पाखी के फोटोशूट चलत रिहिस हे, वो फोटोशूट करवात हाबे। तो एकर बाद टिकौन विकौन होही संगवारी हो, तो चलो बने रहो। अउ पाखी त संगवारी हो, मेहा पुतरी पुतरा के दाई बने रहे हाबो, एमन मोला दाई बना दे रिहिस हे। अउ किहिस हे जे दाई रहिथे तेमन पहिली टिकावन टिकथे, इसे कहिके। त एदे संगवारी हो, मेहा पहिली टिकावन टिके हाबो पुतरी पुतरा के। अउ पाखी अउ राशि मन ह लोकड़हीन बैठे रिहिस हे, त ओकरो मन के मेहा एदे टिकावन बैठे जात हूँ। आप मन भी कमेंट में बताहू कि आप मन ह इसने काकरो शादी में लोकड़हीन बने रहे हो त बैठे रहे हो कि नहीं बैठे रहे हो तेला। अउ ओकर बाद एदे दादी ह टिकत हे, राशि के दादी भी ह। त विशु भी आके बैठ गे संगवारी हो कि मैं ह दूल्हा डहन के हरों अइसे कहिके, त ओकरो टिकावन टिकिस हे। काबर कि फायदा रहिथे ना संगवारी हो, लोकड़हीन बैठबे त, काबर कि टिकावन टिकथे ना, त लोकड़हीन मन ला भी पैसा, लोकड़हीन लोकड़हा मन ला भी पैसा दे जाथे। त ओकर बाद आगे एदे एकर बुआ ह, त एकर बुआ भी ह टिकावन टिकत हे संगवारी हो। पाखी पंखा सहींच के धरे हे, मगर वो अपने आप बस ले धुकत हे, मोला जादा गर्मी लागत हे कहिके अपन पुतरी पुतरा के ला नई धुकत हे। त एकर बुआ भी ह एदे टिकावन टिक लिस संगवारी हो। फिर एकर बुआ के बाद आथे कंचन दीदी ह, त ए जगह कंचन दीदी ह पाँव पखारत संगवारी हो दे। फिर ओकर बाद चावल लेके पुतरी पुतरा ला टिकथे, फिर पाखी अउ विशु ला भी टिकावन टिकथे कंचन दीदी ह। त एदे चावल लेके खड़े होगे कि ओमन ला टिकहूँ अइसे कहिके। एदे चावल धर भी रिहिस अउ एदे टिके बर जाथे, पाखी ल पहिली टिकिस हे, ओकर बाद एदे विशु ला टिकावन टिकत हे रे। कंचन दीदी के टिकावन टिके के बाद संगवारी हो, एदे पटलिन दीदी भी टिकावन टिके बर आ गे हो। मैं थोड़ा से वीडियो ला फास्ट कर दे रही हूँ। त पटलिन दीदी भी ह टिकावन टिक लिस संगवारी हो। ओकर बाद आ गे एदे हिमांशी ह। त हिमांशी ह मैं तैयार नहीं हूँ कि खांसत हे, मोर वीडियो मत करबे चाची, अइसे कहिस हे। तब ओला मैं ह थोड़ा से यादगार रही करके ना, थोड़ा से ओकरो भी वीडियो बना दे हाबो। त एदे पाखी ह अपन आप ल धुकतेच हेबे, हिमांशी टिकावन टिक के चल देथे। ओकर बाद आ जाथे एदे राशि ह। त राशि भी ह टिकावन टिकत हे संगवारी हो, एदे विशु ल भी टिकत हे, अउ पाखी ल भी टिकत हे। त पाखी बोलत हे कि मोर में मत लगा अइसे कहिके, तभो ले ओह टिकिस हे। फिर राशि के टिके के बाद एदे आ गे अब ओमिन ह। त ओमिन ह मोर चेहरा मत दिखे, मामी ह वीडियो बनाथे अइसे करके, त ओह अपन बाल ला सामने में रख दे रहिस हे। अउ बार बार बोले, मोर पीछे से लेबे, मोर चेहरा ला मत लेबे अइसे कहिके, त ओकर चेहरा उतना क्लीन नहीं आ संगवारी हो। तो चलो बने रहो आगे के वीडियो में आप मन। टिकावन हो गे रहिस हे संगवारी हो। ओकर बाद एदे सबके नाश्ता पानी चलत हे। त हिमांशी दिखाथे कि नाश्ता में का का दे हे। त हमन नाश्ता में मिक्सचर बनाए रहे हन, तेला दे हाबन, लड्डू रिहिस हे, अउ पूड़ी अउ बरा रिहिस हे। अउ पाखी ह मोला नइ देवत हे कहिके रिसा गे रिहिस हे बे, त ओला भी लाके दिस हाबे। त ए तरफ सबके नाश्ता पानी चलत संगवारी हो। बर्तन ला भी ना एकर बुआ ह रख दे रिहिस, नया बर्तन ला टिकबो अइसे कहिके, मतलब यूज बर ले रहे नया बर्तन, ओ वाले हरे। त संगवारी हो, अउ ये तरफ चलत हे दे, फिर लास्ट में एदे मउर सौंपौनी, त एदे पाखी ह घूमत हे, मउर सौंपहूँ अइसे कहिके बोले हन, मउर सौंप देबे बेटा अइसे कहिके, मतलब हमन ह, त ओह एदे घूमत हाबे, ओकर बाद ओह मउर सौंपही। त संगवारी हो, अगर आप मन ला हमर आज के वीडियो पसंद आई, त हमर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। पाखी के मउर सौंपत तक आप मन ह वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लगथे संगवारी हो। तो मिलथन कुछ अउ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय सेवा, जय छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव।